नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। मैं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। लेखकें गी नेईं थ्होआ राइटर क्लब। दरअसल जम्मू च लेखकें आस्तै, राइटरें आस्तै इक जेह्ड़ा राइटर क्लब जेह्ड़ा बनाया गेआ हा, लेकिन उत्थै जेह्ड़ा हून इ'नें राइटरें गी जेह्ड़े केई तकलीफें दा जेह्ड़ा सामना करना पवा करदा ऐ। एह् writer club Jammu Kashmir Academy of Arts, Culture and Language पासेआ जेह्ड़ा अपने अधीन च लैते जाने उप्पर जेह्ड़ा इ'नें राइटरें च हून जेह्ड़ा मता रोह् जेह्ड़ा दिक्खेआ जा करदा ऐ। इ'नें राइटरें दा जेह्ड़ा गलाना ऐ कि इत्थै जेह्ड़ियां स्हूलतां देने दे जेह्ड़े दावे कीते गे हे राइटर क्लब च, ओह् जेह्ड़े नेईं थ्होआ करदे न। अगर लेखकें दा जेह्ड़ा आरोप ऐ, जेह्ड़ा उ'नें आरोप लाया, तां सरकार ने इस क्लब दा निर्माण जेह्ड़ा लेखकें दे लेई कीता हा, लेकिन मौजूदा समें च जेह्ड़ा इत्थै जम्मू कश्मीर अकैडमी दे जेह्ड़े Jammu Kashmir Academy of Arts and Culture and Language ने इत्थै अपने दफ्तर जेह्ड़े खोह्ल्ली दित्ते गे न। यानी कि जेह्ड़े स्हूलत राइटरें गी इत्थै मिलनी चाहिदी ही, राइटरें आस्तै होनी चाहिदी ही, ओह् जेह्ड़ी हून उत्थै एह् जेह्ड़े अकैडमी ऐ, इ'न्नै अपने दफ्तर खोह्ल्ली दित्ते न ते उत्थै जेह्ड़े अफसर जेह्ड़े बैठे दे न। किश विजुअल जेह्ड़े तुसेंगी जेह्ड़े आए दे न, ओह् तुसेंगी दस्सने आं। राइटरें दा आरोप ऐ कि जिस उद्देश्य गी लेइयै राइटर क्लब बनाया गेआ हा, ओह् उद्देश्य पूरा नेईं होआ ऐ। राइटरें दा केह् गलाना ऐ, ओह् बी जेह्ड़ा तुसेंगी दस्सने आं। मैं डॉक्टर बलजीत सिंह रैना, जनरल सैक्रेटरी पंजाबी लेखक सभा जम्मू। दिक्खो जी, बड़ी अजीब गल्ल ऐ, राइटर्स ने बड़ी डिमांडां कीतियां गौरमैंट नूं ते उन्होंने एह् राइटर क्लब जेह्ड़ा बनाया, बन गेआ, राइटरां लेई बनेआ, लेकिन अज्ज इत्थै राइटरां दे बैह्न लेई ना कोई उस तरह दी कोई जगह बनी ऐ, ना कुछ उस तरह। माने कैंह्दे सी इत्थै राइटरां दा इत्थै काफी हाउस बनेगा, उत्थै बैठणगे, इत्थै लाइब्रेरी बनेगी। ना इत्थै मैनूं उस तरह दी कोई लाइब्रेरी मिल रही ऐ, ना काफी हाउस मिल रहा ऐ, ना राइटरां दा कोई, ओह् कैंह्दे सी बाह्रों कोई राइटर आएगा, उस ठैह्रन दी जगह होएगी। उस तरह दा कोई निं ऐ इत्थै। सारा जेह्ड़ा उत्थों पिच्छे इन्हां ने अपना तोड़ना ऐ फंक्शन, उत्थै आफिस, ओह्दे जिन्ने सारे अपने इंप्लाई ने इत्थै एह्दे च वाड़ते न। ते एह् हून राइटर वाला ओह् गल्ल रेही निं। ते मैं चाह्न्नां गौरमैंट जेह्ड़ी ऐ, जिस लेई इसनूं बनाया गेआ ऐ, ओह् राइटरां दे हवाले कीता जाए, कलाकारां दे हवाले कीता जाए, ताकि ओह् इत्थै आके जिस मकसद नाल बनाया गेआ, उस मकसद नूं पूरा कीता जा सके। क्योंकि कोविड दे चलो बंद रेहा, लेकिन हून दोबारा सारा कुछ सिस्टम शुरू हो रहा ऐ, यूटी बी बन गेआ ऐ। इक तरह नाल साढ़े ते सैंटर दा साढ़े ते राज ऐ, ते सैंटर इस चीज़ नूं समझे कि बनाया किस लेई सी, ताकि जेह्ड़े इत्थै कलाकार कम्युनिटी ऐ जां राइटर कम्युनिटी ऐ, ओह् इसदा पूरा फ़ायदा उठा सके। मैं गौरमैंट नूं एही कहना चाह्न्नां। दिक्खो, धोखेबाजी ते निं होंदा, एह् इक होंदा कि उन्हां कोल इक है, प्ली ऐ कि असीं एह् तोड़ना ऐ, तोड़ के नमां बनाना ऐ आफिस। ते साडा दूजा जेह्ड़ा ओह् आफिस है निं सी, ओह् ते बड्डे हाल दा थलमा पोर्शन सी, उत्थै असीं आफिस बना दित्ता। प्ली उन्हां कोल है, लेकिन प्ली दी एह् ओह्दे लेई निं बनेआ सी, ठीक ऐ ना? तुसीं तोड़ना ऐ, बनाओ। सुनेआ तुसें, राइटरें दा आरोप ऐ कि जेह्ड़ा इत्थै जे किश राइटरें आस्तै सोचेआ गेआ हा, जिस उद्देश्य गी लेइयै एह् क्लब बनाया गेआ, ओह् जेह्ड़ा पूरा नेईं होआ करदा ऐ। बड़े सारे इ'नें आरोप बी लाए, गौरमैंट गी अपील कीती ऐ कि जेह्ड़ा राइटरें गी हक थ्होना चाहिदा, ओह् उ'नेंगी जेह्ड़ा दित्ता जा। आखर च जंदे जंदे डोगरी राइटर न जेह्ड़े प्रोफेसर ललित मगोत्रा होर, उ'नें केह् गलाया, ओह् बी जेह्ड़े सुनने आं। चर्चा थी कि जम्मू में राइटर्स क्लब बन रहा है। राइटर्स क्लब का एक मतलब होता है, एक मीनिंग होता है, जिधर राइटर मिलते हैं, इकट्ठे होते हैं, कॉन्फ्रेंसेस करते हैं, मीटिंग्स करते हैं, आपस में सलाह करते हैं और आगे के प्लान बनाते हैं और उसके लिए सेमिनार करते हैं। वो राइटर्स की जगह होती है। वैसे भी academy, J&K Academy of Art, Culture and Language असल में राइटर्स के लिए बनी है, राइटर्स की जमात है। पर कमाल देखिए, क्या विडंबना है कि एक राइटर क्लब बना और बनते ही जो एडमिनिस्ट्रेशन है, उसने उसके ऊपर अपना कब्ज़ा कर लिया। अब जो एडमिनिस्ट्रेशन है, उसकी सारी बिल्डिंग राइटर क्लब के नाम पे चली गई, तो लोगों को झांसा देते रहे। ये इतनी देर से कहा जा रहा था कि राइटर्स का क्लब बन रहा है, राइटर्स का क्लब बन रहा है। राइटर्स को इस प्रकार से, मैं तो समझता हूँ, उनको बेइज्जत किया गया है कि उनके नाम के ऊपर इतनी देर से शोर मचाया हुआ था कि उनके लिए क्लब बनाया जा रहा है, बाद में बना के और एडमिनिस्ट्रेशन ने उसको अपना कब्ज़ा कर लिया और उसको थाम लिया। मैं तो ये समझता हूँ कि सिर्फ कहने के नाम पे J&K Academy of Art, Culture and Language writers की है, असल में ये एडमिनिस्ट्रेशन की है। धन्यवाद। कहना चाहते हैं कि इनको ये चाहिए। सुनेआ तुसें, प्रोफेसर ललित मगोत्रा जेह्ड़े डोगरी लेखक बी हैन, उ'नें एह् गलाया कि एह् सिर्फ राइटरें दे नांऽ आस्तै, यानी कि उं'दे नांऽ उप्पर बनाया गेआ, लेकिन राइटरें गी जेह्ड़ा एह्दा लाभ थ्होना चाहिदा, ओह् जेह्ड़ा नेईं थ्होआ करदा ऐ। ते गौरमैंट थमां अपील कीती ऐ कि उ'नेंगी उं'दा हक्क जेह्ड़ा दित्ता जा। देओ इजाजत, नमस्कार।